सुनत हस? अरे पानी वानी लान रे भाई। खेत ले आत हँव महूँ थके मांदे। आ ददा रे, ये अब्बड़ घामो अब्बड़ करत हे। ये लेवा। कुछ सुध बुध हवय तुमन ला? कइसे, का सुध बुध हो? तुहर बेटी अतेक जड़ हो गे हवय, त कुछ ध्यान वान आथे धुन नहीं आवय? कोनो डहर के सगा पहुना आतिस त ओखर बर बिहाव कर देतेन कि। देख ना वो, महूँ तो खेत कारण एक ध्यान नहीं दे पात हँव। त देखू कोनो डहर, कोनो मेर पता लगवाहा, कोनो ल पूछू उछू, त तो पता चलही। घर म बइठे रहिबो त कहाँ ल पता चलही? तोर नजर म कोनो अच्छा कस लड़का होय त तहीं बता दे रे भाई, मोला तो खेते खार ले टाइम नहीं मिले। तैं आदमी जात नहीं जानस, त मैं डौकी जात घर म खुसरे हँव, तेन मैं काला जानहूँ बता। महूँ तो खेते ले फुरसत नहीं होय मोरो करे ददा, तहूँ तो जानत हस। ओ तुहर भाई ला पूछू ना। ले ना तब भाई का पूछब। हाँ। उही ह बता दिही कोनो, वो ह सब डहर आवत रहिथे, जावत रहिथे। हाँ, वो तो अब चार झन परिवार खाली मनखे हो, तो वो तो आबे जाबे करही। हाँ, तो ओमन ला जानकारी खेते के मारे। उमन ह जानत होही, देख के कहीं पूछा उमन ला। ले रे भाई, पूछिहँव, ले पूछिहँव। अब बाढ़ गे हे, महूँ खेत के कारण का करों, ध्यान हेती तेती हो जाथे, सियान आदमी। ते सगाई करबो नहीं बिहाव कर? हाँ, काहे नहीं करबो, बाढ़ गे हे, बेटी हे, तब बइठे थोरे रहब रे भाई। हाँ। मजा। ठीक हे, पहिली खाना वाना निकाल। हाँ, हाँ। तहाँ फेर जाहाँ कोनो कती रे भाई। हाँ, कोनो डहर ले आबे ना। ला, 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 ला। भैया, ए भैया। कोन ए गा? जय राम गा। जय राम, जय राम, जय राम। बइठ भैया, बइठ। का बुता काम चलत हे गा? बस खेती के मारे का करबे, बइठ, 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 बइठ। हाँ, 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 बहुत दिन में आए। अरे, इती कती आ रहे हों घूमे ला। हाँ, हाँ। तो मैं के भैया से मुलाकात कर लों, क्या आए हों गा? तो बड़ा दिन में आए, पड़ोसी होके सुरता कर ले। मोर तो जाना था, चार जगह घुमाई फिराई, आवाई जवाई चलत रहिथे। हाँ, मैं तो खेती के मारे परेशान हूँ रे भाई। तो सुना, मैं कहत रहे हूँ। हाँ, बता ना। लइका मन बड़े बड़े हो गे, बर बिहाव करबे नहीं आसो? कर देहूँ गा, कोनो कती लगही तो काहे नहीं। तो मोर नजर में जी लड़का हवय। बता ना, बता ना, काहे वही चर्चा तो मोरो घर में चलत हे। तो कोनो कती हमन नहीं देखे। बताना का हे कि अपन दुनों ही चल देहा भैया, मतलब तैं अउ भौजी, अउ देख ताक के आ जाहा। मैं कहाँ जा सकिहूँ गा, मैं तो खेती के मारे, तहीं ले लाते तो बन जातिस। अच्छा, मैं लेके आहूँ। तहीं ले लाते, देख लेहे, अगर उनखर मन आहे लइका हा, तो अपन करब गा। ले ठीक हे, तो लड़का का मैं लेके आहूँ। तहीं लेके आ। ठीक हे, अभी मैं जल्दी में हूँ, निकलत हूँ। हाँ, हाँ। अउ लड़का का मैं लेके आहूँ। चाय वाय बनवा देत। हाँ, हाँ भैया, मैं जल्दी में हूँ, निकलत हूँ। लड़का का मैं लेके आहूँ, मन पसंद अपन देख लेहा। लड़कियों के मन आ जाए, तुहरो मन आ जाए, ओखर बाद फिर निपटा दे। कोन गाँव के? ये दे, यही तीर के सेवार के तो हे गा। ऐसे? हाँ। तो एको दिन तक लड़का बढ़िया हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, निकल, जल्दी में हूँ, थोड़ा काम हे, है ना? ले, ले। हाँ, हाँ, हाँ। जय राम, जय राम। हाँ, हाँ, बिल्कुल भैया, हाँ। ले तो कटाई वटाई का बंद कर। कैसे? आज सगा होइया। कहाँ ले? निवार ले आहे सगा। हाँ। ये पड़ोसी लेके आवत हे। हाँ। तो घर का बढ़िया टार जतन डार। हाँ। अउ नोनी के तको जल्दी तैयार होय कहि दे, को जी पड़ोसी के बला के अकेला थोड़े निकलही, बाहर ले देखे आथे तो। जेवन त मैं ह तैयारी कर लेथंव, हाँ। ए दिन तो टमाटर चाय पानी के बंदोबस्त ल कर घर बर, हाँ। अउ घर बर का सथल जतन दे, हाँ। नोनियो ल जा चेता दे, को जी। हाँ। पड़ोसी मन का बला लेबे, संग में रही। हाँ, हाँ, ठीक हे। त तुमन कुछ अउ नाश्ता पानी के जुगाड़ हाँ, मैं कर बस तैयारी करत हूँ मैं, हाँ, सब लाए जात हूँ मैं। हाँ, तो थोड़े देरी हो गई, हूँ थोड़ा को मोबाइल ले दे, हो गया, मैं जात हूँ तो उसकी तैयारी कर लेता हूँ, है ना? हाँ, हाँ, तैयारी करते हैं। भैया, भौजी, जय राम भैया, मैं तो जय राम, जय राम, जय राम, जय राम। ए, भैया। अच्छा, सुन लो, दिन आ रहे हो, हाँ। हमारे तो कह रहे लड़का लेके आवे, हाँ, हाँ। तो वो दिन लड़का लेके आए हो सगा। हाँ, हाँ। अब बाकी देख ले, अब भौजियों को बता दे। हाँ, हाँ। ये सगा मन आ गए के? त भौजी ला देखा दे, बता दे सगा। आवाज घर में हो। ले आ तो सगा हे दे, आओ, आओ, आओ। आओ। बैठ। सगा मन आ गए। हाँ, पहले ना यार, सास को तो बनने वाला है, तो नहीं करो। नहीं, एक गोड़ के लमरा ना, लमरा ना गोड़ का। नहीं लगा, नहीं लगा। चलो, ठीक है। ये लड़का है भौजी। अरे, ओकर दोस्त है, हाँ। लड़का है। हाँ। छेरिया चराथे। अउ बाकी सब एक नंबर है। बता ना कुछ कहीं अपन बारे में, मैं बताऊँ। कोंदा वोंदा नहीं है। हाँ। बाकी ठीक है, दौड़ लेथे। हाँ। अउ मस्त खाथे पीथे, मस्त खाता पीता घर के है। सब ऐसे। ऐसे का? अरे, मेकअप करे हो, तेका कहत हे, गोरिया दिखत हे कहिके। अब ओमा का था, बचा ले, मैं खुद लिए हूँ। वो बाबू ल बुलावत हे। अरे, आ तो गा, आ तो गा, ए। मैं भैया। जा, तोर भौजी बात करिहौं कथे, जा तो। आवा, हाँ, चलो। जा रे भाई, वो का बात करिस? हाँ, भौजी। कैसे लड़का कुबरा कस दिखथे भाई। नहीं, खड़ा कराओ का? कैसे बोला गोठियावा नहीं, ओकर दोस्त आए हे, तेन ह बोलथे। वो तो बोलही ना, वो का हे, लड़का देखे जाबे ना, ज्यादा चप्पड़ चप्पड़ गोठियाहा तो लड़की नहीं मिलही कहिके, वो चुप हे, बाकी ओकर संगी तो बोलत हे। अउ कैसे वो ह जब बखाया असन एती ओती, एती ओती ला देखथे। अब तुहार कति के देखी, तुमन के हे, छी कैसे हे दाई? दमांद बने बर आए हे, वही का देखत हे, ऐसे ही के तेकर सेती वो ह नहीं देखत हे। अउ लइका बढ़िया हे, एक नंबर हीरा हे। अउ ओकर दोस्त तो बताबे करत हे, है ना? तो देख रहे हो तुहार, है ना? खड़ा कराओ का? लड़का वड़का नहीं है, ऐसे जखा वखा नहीं है, एक नंबर लड़का है। गोविंदा फैन है। एक नंबर लड़का पूछ के आए हो जी। ओखर मुंह ले अभी एक ठा आवाज ला नहीं सुने हमन। नहीं सुनही ना, लड़की ले तो दिखावा तो सब घर बनही ना। लेवा, ठीक है। हाँ, चाय पानी लेके भेजा। हाँ। हाँ। दूल्हा है वो। काय कहत रहिस जी? भौजी हा? हाँ? भौजी हा कहत रहिसे। हाँ। लड़का हा कैसे लेड़गा जगह मन असन लगा के देवर बाबू कहत रहिसे। हाँ। मोला थोड़े कहत रहिसे। तोला नहीं कहत रहिसे। ऐसले कहत रहिसे। ऐसले कहत रहिसे। हाँ, तो हेवय। हवय? नहीं, मैं हूँ, एक कही, मोर नाम ले कहिसे का लेड़वा जगह तो मैं नहीं हूँ। हाँ, वही बात। मोर भोरा हो गइसे। ढोल ढोल का कहिसे? अच्छा, ढोल ढोल कहिसे। ले, जल्दी से बुलाओ भाई, हमरो को टाइम नहीं है। अरे, अभी आओ जाना है भैया हमका। भौजी भेजा, भेजा। हाँ, पानी वानी भेजा, नोनी सो। जा बेटी, जाओ। ढोल ढोल। हाँ? आई नोनी हरे। देख ले दे। देख ले। कदे? ये दे दे। दो हरे। चल जाई। चल आगे। चल जाई। चल जाई। सुन ना, एक बात। ओए। ओ संग में तेन कोन, हुक पूछ पार। ए कोन है? वो पड़ोसी ने गा, संग में आहे वो हा। ऐसे। ओखर संग में भेजी त हम कर ले बिहाव सब। तो नोनी के शादी हो गए का, किथे का? हो गए, ओखर हो गए, हो गए। लइका बच्चा के झन? दू झी हे नान नान। दू झन हे। तो सुन ना, अब मोला तो जच गए आपके नोनी ह। अब मोर संग में संगवारी आ हे। करिया, करिया नाम लेते करिया। करिया। तो मैं हा कैसनो करके दोनों लइका ल भी अउ यहू ला बिहाव कर ले। बिहाव कर ले। ले ना, पहली एक ठी ले देख लेवा, मन आ जाए, ओखर बाद चर्चा चला बोला। वो कैसे कहा? ओए। अब ठीक है, वो ठीक है। मैं कहत हूँ, तैं बने देख लेबे, पूरे घंटे गए रहन। हाँ। वो माई लोग रही, तू देख गए रहन, वो खोई रही से, थोकन दौड़ा के देख लेबे। हाँ, हाँ। मतलब सब चीज का, काहे कि किसी काम नहीं करेगा, गोठिया के तो देख लेबे, हेलो, हेलो कहत गोली। तो एक ऊपर में बात कर लेते हैं। तो आपे मन बोलो, मोला अच्छा नहीं लगे। मन पसंद आ गए, थोड़ा बातचीत कर ले। सुन ना गा। हाँ, बता बाबू। ढोल ढोल भैया का मन पसंद आ गए हवय। हाँ। लेकिन एक कनिक थोकन अकेला में बात करे हो कहत हे। अब गोठिया लेवे रे भाई, आजकल तो वही परंपरा है। तो लेंटर ऊपर, तुम्हारे घर के लेंटर ऊपर ओको बुलाओ। जाओ ना, दोनों झिना। हाँ, ढोल ढोल तो बात करनी ऊपर में। का मन है तुहर? ठीक है। हाँ। तो सुन ना। वो ते ऊपर में अकेले जाबे के महूँ आऊँ? ते पाछू में रहिबे, आए पाछू में रहिहो मैं, ठीक है, ते बात करबे, ठीक? भेजेल कान जल्दी। ठीक, तो पहले ऊपर में जाबे, ओखर बाद तो आही ना। हाँ, ले जाओ, तीनों जी जाओ, तीनों जी। ए, का ए? कहाँ तक पढ़े हस? मैं? हाँ? BA second year. BA second year? हाँ। ऐसे का? हाँ। ता के झन लोग लइका हे तो? पागल वागल हस का तू? अरे? मोर कैसे लोग लइका हो जाही? नहीं, के झन बाल बच्चा हे कि पूछत रहेंव तोर वो। हे भगवान, एको झन नहीं हे। हैं? एको झन नहीं हे। एको झन नहीं हे? त तो फिर अउ ते रेंगथस कि नहीं रेंगस, बने दौड़ लेथस? त कैसे नहीं रेंगहूँ? ऐसे ऐसे करथस, ले तो। कैसे नहीं करूँ? ले तो, ले, ले ना। ओहो, कहीं पूछों त बताए कर, तोर माँ पापा मन शादी करबो कि कहत तो शादी करबो। नहीं करों मैं शादी तोर ले। काबर? अरे, ते बीए सेकंड ईयर कहिथस, ओकर ले मैं एकदम हाई फाई पढ़े हूँ पगली। का पढ़े हस, अरे, बता दो। मैं वो हाई फाई। काय तो, का हाई फाई? मतलब ओकर से ज्यादा डिग्री नहीं रहे, यहाँ तक पढ़ डरे हूँ। अउ मोर घर 900 एकड़ के खेत हे, 50 ठन ट्रक हे, अउ 15-20 ठन तो होंडा हे। हाँ। कौन कौन के कंपनी के हरे? वो कंपनी, वो बजाज, एल्ट्रो सेटर अउ MSBCT, ये सबो हे। BCT के फुल फॉर्म ल त बोल। ये B अउ C अउ T। BCT की दे, 60 में बोले हूँ भाई, है ना? 60 कट होथे। हाँ, हाँ, उसने, उसने, उसने। त सबो चीज हे, कोई चीज के कमी नहीं हे। अउ सब ला ना, तोर नाम में मैं चढ़ा दूँ। ऐसे? हाँ, पूरा, पूरा खेत। पहली चढ़ा देतेस, ओकर बाद करतेन बिहाव ला। त एक आध महीना बाद में कर लेतेन, कोई नाम नहीं हे। त 2 महीना बाद त शादी कर लेबे ओखर, ओमा का? नहीं, शादी ला भी कर लेतेन, तहन वो नाम ला बाद में चघात रहितेंव कहिथों। बन जाए? ठीक हे, मैं बतात हूँ। हाँ, चलो, चलो। चल। चलो, हो जाई। सब ला बता डरे हूँ आज भाई। सब सुन ना। ओए। अउ पूछे बने कर। एक एक चीज ला पूछे हूँ। लन फन मन फन कुछ कहीं। लन फन ला नहीं पूछ, सिर्फ अतना पूछे हूँ ला मैं, हाँ, कहाँ तक पढ़े हे? हाँ। बीए किहिस, तब मैं पूछे हूँ, हाँ। के झन तोर लोग लइका हे? तो का कइसे? तो एको झन नहीं हे। ए, तो फिर का काम के नहीं बोल, गरुवा लेके आथन। तो वो लागे वाला लेके आथन। हाँ। उसने का कम से कम बछरू असन रहतिस तब तो मजा आतिस। ले ना, वो डहन आ जाही, बढ़ोतरी कर लेबो। हाँ, जब तक उसने, हाँ, गरुवा लेके आथन लागत नहीं लेके गरुवा मान के चल, हाँ। उसने कहा है? नहीं है। उठाओ पूछे आज। हाँ। मोबाइल में थोड़े चलाथे। मोबाइल? आजकल इंस्टाग्राम में का का वीडियो वीडियो बनात रहिथे भाई। लेन बनान दे ना, बनान तो दे, हमन निपट लेबो ना यार। नहीं तो हम बनाबो। हमू बनाबो। हाँ। हाँ। अब सब चीज को सेट हो जाए ना, हाँ, है ना? हाँ। तो इजनाव हे दू झिन रहिस ना, दू ये ला माई लोग रहिस हे भाई, हाँ। कमर पर करवा दे यार बिहाव। चल, चल, मैं फिट करा दूँ। चल, चल। और सुना भैया, लड़का तोला कैसे लगिस रे? लड़का तो ठीक है, देखा, मगर नहीं गाड़ी भर मत दे बे भाई। बता देगा, बता देगा। ये दे, आ, ढोल, ढोल, हाँ, बता, ढोल, ढोल। हाँ, हमला पसंद आ गए। गोबर लगा दे, चल। हाँ। पसंद है ना? एक नंबर। लड़का पसंद आ गए कहते हैं, तो लड़का महू अब नोनी लंग पूछ ले, तब बताहाँ रे। हाँ, नहीं, नहीं, पूछ ले। निकल का पूछे बात है, पूरा पसंद आ गए पूरा पसंद आ गए भाई। पसंद आ गए है, वही सब दोनों के तो फैसला लेना जरूरी है। सुना, देखा, तू वहाँ हिसाब से हम वहाँ बोलवा। हाँ। कुछ मरवा। हाँ। तो बताए रही है। हाँ। चार की छेरिया है, तेरे एक टुकड़ी का। हाँ। तभे तो बनही भाई। संगी है मोरो, हाँ, ढोल ढोल। लेवा ना, तो घर में सलाह हो लेथन, तो बताब सगा। अच्छा, तो जो अभी मन का तड़फड़ है, तो थोड़ा भैया जल्दी पूरा, पूरा बिहाव करना है, सो। करवाबो, हाँ, लेवा ना। तो अभी पूछ के बता देते हैं। हाँ, अभी कहाँ बनही का? पूछ पाछ के बताहाँ रे भाई, तहीं खबर देबे उमन का। ऐसे का? तहीं सगा लाए से तहीं जान। तो ले फिर 2-4 दिन, ज्यादा नहीं, 2-4 दिन के बाद हम लोग खबर। ए, काली जुआर बताए। काली जुआर खबर बतला पक्का। काली जुआर का? चलो। ले, चलो, ठीक है। ले, चल, चलो। चलो। कैसे बेटी, का बात है, सुपर में गे रहे हस त? का बताओ माँ, एकदम अलकरहा अलकरहा बात करत रहिस हे। का कहत रहिस हे? तोला रेंगे बर आथे, इसे कहत रहिस हे। हाँ। त कतना झन लोग लइका हवे, इसे बोलत हे। ला, काय बोलत रहिस तोला वो? नहीं करो माँ, ओकर ले शादी हो नहीं पसंद आइस नोनी? मन आइस लइका हा? नहीं गा, नहीं करो ओकर ले। काहे नहीं करस? वो तो का इसे रेंगे बर आथे, इसे कहत हे। खोजा तोर बर कर लेना रे भाई। नहीं करो मैं। अउ का लोग लइका हवे, इसे कहत रहिस हे। अइसने हे, पूछथे कोन? नहीं बता। हाँ, कहाँ है का? महू ल अइसने लगथे भाई। नहीं करो मैं ओखर ले शादी। भैया, तो अइसना है, तो अपन बेटी के नहीं दिहिन, कोनो डहर दूसरा लड़का खोज। दूसरा ला देखा। अभी कुछु ना कही तेला, लोग लइका तोर हवा नहीं। मन थोड़े है तोर, बता दे रहो रे भाई। नहीं, मैं नहीं करंव। ले नहीं करत भाई के दूसर देखा। ले तब दूसर देखबो हाँ। कोनो डहर। हाँ। ले रहन दे भाई। कभू कभार के आई लइका तेनो जोजवा। तेनो जोजवा असन निकली सब रंग ना ढंग। नहीं, हम नहीं करन ना बहिनी। हाँ दीदी। हाँ। देख ले तो बाद में झन कहिबे। नहीं, हम नहीं करन। ले तो फिर आने दे। ले भाई, दूसर ला देखबो तो। ले चला। हाँ। चला अपन अपन काम करा, चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।